ए मर देते न उठ मी बेटवाला जयमाला सही ले कि तोरा ला। अदर सर काहेला के बकारा ना मेहरारुआ नहीं ताथी तो उठ नहीं जी भाई, जरा बढ़िया लगे थे तब बैठे देना। हम मर देते ने पूरा पागल नियन कराई हो, ऐसी ने चने सच्चा कराला अपन बेटवा के शादिया में आकर के बैठ गए जयमालवा पर और कराले भाइयों बहनों भाइयों बहनों, ओने सैलथिन सराती वाला उठा के फेंक देलथिन जयमालवा पर से नीचे, बासी जातिये बन गेले वैसी तोरा करता थून। अदर सार बलिया वाला हमरा पर कोई खोकते है ये नहीं सन, तू बात बोले ही न रे। हम गच्छल दहेज में से 1 लाख रुपए छोड़ दिए काहेला, बराती को स्वागत ला। चल एगो हमर जरा फोटो खींच। एक समधी आ बैठल है जयमालवा पर गे। ए महाराज तैने लड़की आ जयमाला पर आप उतरिएगा जी। ए बाबू ए बोल मत फालतू वाला बात, तू अभी हमार फोटो खिंचाई तो लड़की के 5 मिनट रोक। कौची कहा है कि फोटो खिंचावा है, चल उतर नीचे उतर। तोरी बहन के ई कौन लक्षण की बाप तू चढ़ जयमाला पर। बस कहे थली उतर नहीं माने थानी जातिया बन गेला। तोरी बहन के तो हमरा जयमाला पर से उठा करके फेंक देनी, अब शादी ना होता, बंद कर जनरेटर रे। बाड़ी कुटाइजर समझे के ये कुटाइले तैयो न समझ में आवित है, देही देही तो एक चोट। Mix by Ranjit Yadav. Music by Om Prakash. हे सखी जैसे कुत्ता के पोछवा से समधि कम मछला में लाम सखी, बोला कौची खिया के बेटा जल मलो बड़ी नाम सखी। ए जैसे कुत्ता के पोछवा से समधि के मछला में लाम सखी, बोला कौची खिया के बेटा जल मलो बड़ी नाम सखी। तोहानी मुहवा फारनी तोहानी से कम हमार बेटा गायक है, रोज गान में छापा है, देही देही तो बेटा का चोट रे। ऐसे गारी आई मी बाबा लाल जीतौगे, गछिनर ऐसे गारी आई मी बाबा लाल जीतौगे। हे कौसन कल धोतिया उठा के तोरे पचाड़ जीतौगे, हे कौसन कल धोतिया उठा के तोरे पचाड़ जीतौगे। बाप बेटा दोनों छिंदरे हथिन ये देखे थे कैसन गाना गावित है। का साली जी हमू मगहिया स्टार हियाय। वाह बेटा वाह, गाना गाना से हमर सीना एकदम चौड़ा हो गेलो। ले हमरा तरफ से 100 रुपया पुरस्कार। ए सखी कियोगे माई समधि भाड़ुआ खोजहि डबल बेड के पलंग गे, की लागे समधिनिए साथे सुत के रात भर करत ही जंग गे। अगे माई समधि भाड़ुआ खोजहि डबल बेड के पलंग गे। हमर पापा कंजूस न है शादी से खुश लावा लावा, जे जे गछला ससुर जी दहे जवा में लावा लावा। एगो गाड़ी लावा एगो पाड़ी लावा और बच्चा ला 1 लाख रुपया हो लावा लावा, जे जे गछला ससुर जी दहे जवा में लावा लावा, जे जे गछला ससुर जी दहे जवा में जल्दी लावा। हाँ ठीक कहे था बेटा, हम 1 लाख रुपए एकरा पैसा छोड़ा लिए कह के कि हम बराती के स्वागत बढ़िया से करबो, ई 4 गो ढीबरी जला दे लखे मांग पैसवा। बाप बेटा दोनों लंगटाई करवा भाई साहेब, बिना पैसा ले ले हमर दुआरिया पर चल हा। और काहे ले बोला भाई साहेब, 1 लाख रुपया हम गच्छल दहेज में से तोरा छोड़ दिलियो, आई घड़ी बाक्स यार बतिया। 1 लाख रुपया कोची के छोड़ देला हा, एकरा ही कमा के धर गेला हाल की कर्जा देला हाल से न बतावा। कर्जा नहीं दिलिया, जैसे गाछल हले तो हमरे पैसवा न हले बाबू। ज्यादा पैसा पैसा करल करा ना त कटोरा लेके बैठ जाल करिए विष्णुपत मंदिरवा में, डेली 1 कटोरा पैसा मिलल कर तू। ए साली जी ज्यादा उड़ के ना चल हा, जितना के तोहार रोज घर के खर्चा चलाओ ने उतना के हमार बाप रोज बिमल खा है। हाँ कहबे करई है। देखिए अभी हम इतना विमल धोकड़ी में रख ले है। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर। ए सुना कि योगे माई दूल्हा के बहन है घूमे गलिए गलिए गे बेचै से आया नरवा अपन टोलिए टोलिए गे कि योगे माई दूल्हा के बहन है घूमे गलिए गलिए गे। तोहनी कुछ भी बोला आगे पागल के जलमाल। अभी हमर घर के फैसिलिटी देखबी ना तो चक्कर आ जी तो चक्कर तोहनी के बेटिया के कोची काहे, हमारा भी बुढ़िया खेत देख के कि हमर कहाँ कहाँ खेत है से। तू चुप रहा न बाजी, एखनी के जवाब देवे ला हम हिये ने। चंदन गोरे लाल तोरा छोड़बो ना माल सुना सुन गए, तोरा दीदिया के बदले तोरे लेके जाइबो सुन सुन गए, साली जाहो सुधर लेके घुस जाइबो घर सुना सुना हो सुना सुना ए साली जी सुना हो सुना सुना, तोरा दीदिया के बदले तोरे लेके जाइबो सुना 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 ए साली जी सुना हो सुना सुना। हाँ छेछड़ावन।